प्यंगः थाने, गःछेँ। झी किपूमितसं जात्रा यानाः हयाः स्थापना याये हल, तर थुके तःधंगु विवाद जन्म जुल। तःधंगु विवाद जन्म जुल। आः थ्व विषयलय् व बुंगद्यः तयेगु विषयलय् अन्तिम पटक तयेगु या मतयेगु विषयलय् अन्तिम पटक ललितपुर महानगरपालिकालय् मिटिङ जुल। कीर्तिपुरयात नं सःता हल, जिपिं नं वना, गःछेँ च्वंपिं पासापिं नं झायादिल। तर आः अन छलफल जूबलय् झीसं कीर्तिपुरय् व गःछेँ स्वइपिं समाजं पर्याप्त प्रमाण सहित अन प्रतिवाद याये मफुबलय् खँ छु जुल धकाः धाःसा, आः कीर्तिपुरय् यदि बुंगद्यः तयातयेगु खःसा, यलं स्वां बी वये मखुत, बुंगय् नं स्वां बी वये मखुत, करुणामयया द्यः तयातयेगु खःसा तयाति, जिमिसं स्वां बी वये मखुत धकाः धाल। स्वां बी मवयेगु धइगु छु ले धाःसा, 1689 धाःगु, 90 वर्ष करिब करिब जो बुंगद्यःया इतिहास दु, व इतिहास समाप्त जुइगु खः। छाय्धाःसा स्वां बियाः द्यः न्ह्याकेमाःगु, झीथाय् च्वंपिं तःकेहेँपिं वनाः सालेमाःगु, नांचा याःगु धाइ, सालेमाःगु, थ्व सारा प्रथा अन्त्य जुइ जुल। समाप्त जुइ जुल थ्व वर्षंनिसें। व द्यः थन तये हटे याये मखुत धाःसा। थ्व तःधंगु चाहिँ धर्म संकटया विषय दु। अन च्वंपिं पान्जुतय्सं द्यः जक थन तल धाःसा जिपिं सिना वंसां स्वां बी वये मखु धकाः कबुल यात। आः छु याये? धाःबलय् अन्तिम उपाय ला 1690 वर्ष करिब करिब यो इतिहास म्वाकातये माल। इतिहास बिनाया छुं नं सम्पदा दिगो जुइगु व सम्भव हे मदु। बाघभरि द्यःया थः इतिहास दु, उमामहेश्वरया इतिहास दु, चुलुंचुया इतिहास दु। अय्‌सा थुपिं म्वानाच्वन। आः इतिहास हे मदय्‌क झीगु थ्व 1690 वर्ष धइगु चाहिँ जोक खः। थ्व जोक खः ला, ख्याः याःगु चिज खः ला थ्व? जिं धयावना। न पान्जुतय्‌के अधिकार दु, न गःछेँ स्वइगु समाजयाके अधिकार दु। 1690 वर्षया इतिहास म्हिते यायेगु अधिकार इमिके दु ला? व 1690 वर्ष तक गु झी पुर्खातय्‌सं म्वाकातःगु गु सम्पदा खः, गु संस्कृति खः, उइत अतिक्रमण यायेगु अधिकार सुइके मदु। देशय् सुइके हे मदु। अय्‌जूगुलिं व म्वाकातयेगु लागि विनम्र आग्रह याना जिं। जिं नं चाहे जू दः द्यः थन स्थापना याये। तर सम्भव मन्त। अय्‌जूगुलिं जिं विनम्र अनुरोध याना कि थ्व द्यःयात थन हटे याये। अले गुथि संस्थायात बुझे याये। थथे जुल धकाः धाःसा जक झीगु व किपूमितय्‌सं वनाः द्यः सालिउ, अन झीपिं वनाः ज्याउलि जात्राबलय् गु हर्षोल्लासका साथ ज्याउलि जात्रा मानय् याः। येँ च्वंपिन्त ज्याउलि जात्राया मतलब मरु। छाय्‌धाःसा येँ च्वंपिं इमि थःया करुणामय द्यः दु, तुयुम्ह करुणामय द्यः। झी किपूमितय् लिसे जक थ्व बुंगय् करुणामय लिसे अट्याचमेन्ट सम्बन्ध दु। तसकं गहिरो, एकदम दुने च्वंगु सम्बन्ध। व छुकिया ले? थ्व हे स्वां बी वयेगु कारण यानाः। प्रथा यानाः। छाय्‌धाःसा कीर्तिपुर 2017 साल तक ला, 2017 साल तक ला कीर्तिपुर ला ललितपुरया छगू इलाका खः। अय्‌जूगुलिं झी व यलय् च्वंपिनिगु गु आत्मीयता दु, गु धार्मिक सांस्कृतिक झीगु चाहिँ स्वापू, उइत बचय् यायेगु लागि चाहिँ जिं थौं थ्व मञ्चं गथे कःछि सुथि समाजया प्रतिनिधितय्त हार्दिक अनुरोध याये, थ्व 1690 वर्षया इतिहास म्वाकातय् नु। थुगु चाहिँ अन्त्य याये, थ्व तःधंगु चाहिँ गल्ती जुइ, अनिष्ट जुइ फु कीर्तिपुरय्। यदि करुणामय द्यः सदाकालया द्यः खःसा, व द्यःयात चाहिँ झीसं अपमान जुइ ज्या जुल धकाः धाःसा अनिष्ट जुइ। अले उकिया जिम्मेवारी काइम्ह सु? सु जुल धकाः धाःसा झीपिं ला धर्म मानय् याइपिं, झीपिं ला संस्कृति मानय् याइपिं, धार्मिक संस्कृति। जात्रापात्रा झीगु चाहिँ प्राण खः, पहिचान खः। अय् गति जुल धाःसा सुनां जिम्मा काइ? अय्‌जूगुलिं थ्व चाहिँ विशेष धार्मिक महत्वया ज्या दक्वसित सल्लाह यानाः यायेमाःगु वय्‌कःपिन्सं। तर वय्‌कःपिन्सं याःगु चाहिँ जिं मताये। जितः जिं हे मस्यू, मखु छु ला। दया जानकारी मरु। जि ला कीर्तिपुरया मेयर खः, छिकपिन्सं त्याकाः जितः ला व स्थानय् तःगु खः नि मेयर। जितः जानकारी मरु। जि उपचारया क्रमय् क्यालकटाय् वनाच्वनागु। उया न्ह्यः ला धाये मधाः। जि ल्यूल्यू चाहिँ झी त्रिचन्द्र, टिसी। त्रिचन्द्र चाहिँ ल्यूल्यू दु। अले वं चाहिँ थ्व द्यः जात्रा यानाः झीथाय् हयाच्वंगु चाहिँ भिजुअल क्यन। दाइ खः न थ्व द्यः जात्रा यानाः झीथाय् हल। छुकिया द्यः धाल करुणामय द्यः। गय् यानाः करुणामय झीथाय् हल। थथे थथे जिं नं ध्यबा चन्दा तयागु, थथे थथे जुल धकाः धाः। व दिं खुन्हु सिल। उया न्ह्यः ला सियागु खबर हे मरु। पत्राचार याःगु, गय् किसिमं पत्राचार यात धाःसा सुर्को नां त्वःबलय् यानाः पत्र ज्वनावनी। अय् किसिमं जुल। सल्लाह मजुल। सायद सल्लाह जुल जूसा थ्व परिस्थिति मवये फुगु खः। अय्‌जूगुलिं झी कीर्तिपुर देशय् थ्व सामान्य अवस्था मखु, थुइत सचेत, अति हे सचेत जुयाः निर्णय कायेमाः धयागु चाहिँ बिचाः याना। आखे, एनिवे, थ्व प्रसंग मेगु जूसां जिं छिकपिन्त कनेमाःगु थें ताये का जिं। छाय्‌धाःसा कीर्तिपुरया तःधंगु इतिहास मेटे जुइगु अवस्था वःगु कारणं यानाः थुइत बचय् याये नु धयागु जक जिगु धापू खः। इतिहास मन्त ला छुं नं चिज दिग्व जुइ मखु, रहे जुइ मखु। थौं झीसं न्हू इतिहास स्थापना यात। वःगु शिलापत्रय् जि ब्वने मखं, शिलापत्रय् वये पृथ्वीनारायण शाहया व कालनिसें जोडे जूगु चाहिँ खँत दु धाःगुलिं अझ खुसी लगे जुल। छाय्‌धाःसा झीसं इतिहासयात वइ पिढी, कमिङ जेनेरेसनयात चाहिँ जानकारी बियाः संरक्षण याना यंके फयेमाः धइगु धापू खँ तसें जिगु चिधंगु न्वचु थन हे अन्त्य याये। धन्यवाद।